धर्म टेलिभिजन प्रत्यक्ष हेरिरहनुभएका सम्पूर्णलाई टसिदिलेक नमस्कार लसो फ्यापुला। हिमाली पाठशालामा हजुरलाई स्वागत छ। म लोपेन टासी छेपेल। सम्बद्ध लिपि पढाउने क्रममा अहिले हामीले ngondo नै गइरहेको छौँ। ngondoko झनै अन्तिमतिर आइपुग्यौँ र आज चाहिँ सिनिस। अब हिजो हामीले चिस्याक भनेर स्याक्पा गयौँ। आज चाहिँ हजुरहरूले माथि स्क्रिनमा हेर्न सक्नुहुन्छ। झलक जाउँ पहिला है। अनि फा याताक छा नारो छो गा सा छोक बौ चा स्याब्चु चु ना। अब यसलाई जोडेर पढ्दाखेरि छोक चु ना भयो अघि। बौ स्या स्याब्चु सु गा सा शुक पा हा गिकु ही शुक पे सा nga सा संग रा गा तक गा या तक ग्या सा गे संग गे। बौ चा नारो चो मा चम ला दातक दा ना दिन हौ दा सा दे चम दिन दे था मा सा थम चा दा चे दा nga दंग थम चे दंग। फेरि माथिदेखि झलक नगरिकन पढ्दाखेरि छोक चु ना शुक पे संग गे चोम दिन दे थम चे दंग। सा बौ चा स्याब्चु चु ला सा चु ला। गौ ना सा ने पा हा गिकु ही ने पे बा यातक जा nga जंग छा स्याब्चु छु बा छुप जंग छुप। सा डेंगबो से मा सा सेम दौ पा हा पा सेम पा। छा डेंगबो छे ना छेन पा नारो पो छेन पो। रा नातक ना मा सा नम ता nga दंग नम दंग। सा चु ला ने पे जंग छुप सेम पा छेन पो नम दंग। बा लातक ला मा रा दातक दा नारो दो रा जातक जा डेंगबो जे
दुर जे हौ जा गिकु जी ना जिन पा छा ड्रेंगबो छे ना छेन पा नारो पो छेन पो रा नातक ना मा सा नम बौ दा गा दाक ला नम दाक ला दौ गा नारो गो ङा सा गों सा शाबजु सु गौ सा नारो सो ला sol gong su sol la ma dor je zin pa chen po nam dak la gong su sol ba yatak ja nga jang cha shabju chu ba chub jang chub sa nyatak nya giku ni nga nying pa naro po ra por nying por mau cha giku chi sa chi ka yatak kya giku ki ba ra bar chi ki bar jang chup nying por chi ki bar sa nga sa sang ra gatak ga yatak gya sa ge sang ge ra natak na ma sa nam la sa katak ka yatak kya ba sa kyap sa shabju so mau cha giku chi kyap so chi sang-ge nam-la kyap-su chi cha-naro cho-sa chu-da-nga dang chu-dang ba-yatak ja-nga jang cha-shabju chu-ba chub jang chub sa-dengbo se-ma-sa sem do-pa-ha pa-ya-giku-yi sem-pa-yi chu-dang jang-chup sem-pa-yi ca-naro co-ga-sa chok la-ha-nga hang chok lahang
डेंगबो दे बौ शा गिगु शी ना शिन दे शिन सा कातक का यातक क्या बा सा क्याब सा शाब्जु सु मौ छा गिगु छी क्याब सु छी छोक लाङ दे शिन क्याब सु छी। अब यसलाई पनि लेन्सुम भनेर भन्दैछ। लेन्सुम भनेको चाहिँ 3 चोटि पढ्नु अरे। कहाँदेखि भन्दाखेरि यहाँदेखि यहाँसम्म है 3 चोटि पढ्नुपर्छ भनेर चाहिँ भन्नुभएको छ। जा गिगु जी ला तातक ता रा तर जी तर सा ngatak nga naro ngo na ngon ga yatak gya gigu gi ngon gi bo da dengbo de go sha dengbo she ga sa shek का यातक क्या गिगु की सा की दे शेक की जे तर गी दे शेक की बा यातक जा nga जंग छा शाब्जु छु बा छुब जंग छुब था शाब्जु थु गा सा थुक ना गिगु नि थुक नि बौ सा कातक का यातक क्या डेंगबो के दा के पा दा nga dang के पा दंग जंग छुप थुक नी के पा दंग बा यातक जा nga जंग छा शाब्जु छु बा छुब जंग छुब सा डेंगबो से मा सा सेम दौ पा हा गिगु ही सेम पी बौ सा लातक ला बा लप पा ला लप पा ला जंग छुप सेम पे ला पा ला दा डेंगबो दे दा गा दक दे दक रा गिगु री मा रिम बौ शा गिगु ही ना शिन रिम शिन गौ ना सा ने पा ला तातक ता रा तर ने पा तर दे दक रिम शिन ने पा तर दा डेंगबो दे बौ शा गिगु शी ना शिन दे शिन हौ गा रातक जा नारो डो ला
ड्रो ला फा ना फेन दा नारो दो ना दोन दा शाब्चु दो दे शिन ड्रो ला फेन दोन दो बा यातक जा nga jang cha shabchu chu ba chub jang chub sa dengbo se ma sa sem na giku ni sem ni bau sa katak ka yatak क्या डेंगबो के दा के बौ गा यातक ग्या गिकु गी शा गिकु शि nga शिंग के गी शिंग जंग छुप सेम नी के गी शिंग दा डेंगबो दे बौ शा गिकु शी ना शिन दा शाब्चु दो ना गिकु नी दे शिन दो नी बौ सा लातक ला बा लप पा ला हांगा हंग लप पा ला हंग दे शिन दो नी लप पा लांग यसलाई चाहिँ यहाँ छ नि त यसलाई चाहिँ लाहाङ भनेर पढ्ने लाहाङ है जस्तै फेरि एकचोटि माथिदेखि दे शिन दो नि लाप्पा लाहाङ यसरी पढ्ने रा गिगु रि मा रिम पा बौ शा गिकु शी ना शिन दा शाब्चु दो शिन दो बौ सा लातक ला बा लाप पा रा पर बौ गा यातक ग्या गिकु गी ला पर गी रिम्पा सिन्धु ला पर गी अब यसलाई पनि यहाँदेखि यहाँसम्म यसलाई पनि 3 चोटि पढ्नु भनेर चाहिँ यहाँ भन्नु भइरहेछ है यहाँनिर लेन्सुम भनेर लेखेको छ लेन्सुम भनेको 3 चोटि पढ्नु भनेको अब यो सानो सानो चाहिँ हामीले यो सानो सानोहरु चाहिँ हामीले पढेको छैनौं है यो सानो सानोमा चाहिँ अब 3 चोटि पढ्नु पर्छ यसको नाम यो हो अब चाहिँ यो आउँदैछ भनेर चाहिँ यहाँ दिएको हो दा डेंगबो दे nga देङ दा शाब्चु दो सा दे देङ दे बौ दा गा दाक चा डेंगबो छे दाक छे हौ बा रातक डा सा दे बा शाब्चु बु या
नारो यो दा ये डे बु ये डिंग दी दाग छे डे बु ये मा गिकु मी या गिकु ये मी ये सा रातक सा गिकु सी दा सी पा ला डेंगबो ले गा सा लेक पा रा पर था नारो थो बा थोप लेक पर थोप मी ये सी पा लेक पर थोप दा डेंगबो दे रा गिकु री nga ring de ring sa nga sa sang ra gatak ga yatak gya sa ge sang ge ra giku ri ga sa rik sa shabchu su सा कातक का यातक क्या डेंगबो के सा के रिक सु के दे रिंग संग गे रिक सु के सा nga सा संग रा गातक गा यातक ग्या सा गे संग गे सा रातक सा से सा शब्चु सो से सो दा गा यातक ग्या शब्चु यू रा युर ता नारो तो दा युर तो संग गे से सु दा युर तो दा ना गिकु नी दा नी बौ दा गा दाक गा गिकु गी सा गी दाग गी चा गिकु ची ना सा ने का यातक क्या nga क्यांग ची ने क्यांग दानी दागी ची ने क्यांग रा गिकु री गा सा रिक दा nga दंग रिक दंग मौ था शब्चु थु ना थुन पा हा गिकु ही थुन पे ला सा ले भन्नुपर्छ लासा लास भन्नु हुँदैन है लासा ले बौ रा चातक चा मा सा चम ता ढेंगबो ते ले चम ते रे दाङ थुन पे
ले चाम टे सा कातक का यातक क्या नारो क्यों ना क्यों मा टेंगबो में दा में क्यों में बहु चा शाबचू चू ना चुन पा हा गिकु ही चुन पे रा गिगु री गा सा रिक हाउ दा गिकु दी ला रिक दी ला क्यों में चुन पे रिक दी ला रा न्या तक न्या नारो न्यो गा न्योक पा रा पर न्योक पर मा गिकु मी हाउ गा यातक ग्या शाबचू ग्यू रा ग्युर मी ग्युर दा टेंगबो दे ला तातक ता रा तर बा यातक जा दे तर जा न्योक पर मी जुर दे तर जा ला नारो लो ना लोंग वा सा वे लोंग वे फा यातक छा गा छक दा रा दर छक दर फा शाबचू फू ना फुंग पा नारो पो ला सा ले फुंग पो ले लोंग वे छक दर फुंग पो ले जा गिकु जी ला तातक ता रा तर जी तर रा गिकु री ना रिन छा डेंगबो छे ना छेन रिन छेन रा न्या तक न्या डेंगबो न्ये दा न्ये पा ला ता तक ता रा तर न्ये पा तर जी तर रिन छेन न्ये पा तर दा ढेंगबो दे बौ शा गिकु शी ना शिन दे शिन जा गिकु जी शा गिकु शी गा शिक जी शिक ला तातक ता रा तर ला तातक ता सा ते ना सा ने तर ते ने दे शिन जी शिक तर ते ने बा यातक जा ना जंग छा शाबचू छु बा छुप जंग छुप सा
ढेंगबो से मा सा सेम ना गिकु नि सेम नि बौ दा गा दाक ला सा का तक का या तक क्या ढेंगबो के सा के दाक ला के जंग चुप सेम नि दाग ला के बौ दा गा दाग गा गिगु गी सा गी दा गी दा ढेंगबो दे रा गिकु री nga रिंग दे रिंग सा का तक का या तक क्या नारो क्यों बा क्योप पा था मा सा थम चा दा चे का या तक क्या गिकु की थम चे की दा गी दे रिंग क्यों पा थम चे की सा पातक पा यातक चा ना चेन सा नातक ना रा ngar चेन ngar हौ गा रातक डा नारो ड्रो वा बौ दा ढेंगबो दे गौ शा ढेंगबो शे गा सा शेक दे शेक न्या गिकु नि दा नित दा nga dang na giku ni dang ni chen ngar dro wa de shek ngi dang ni ba ra bar da shabchu do bar do bau da ढेंगबो de la hau ga ratak da naro do na don da shabchu do don do ba naro bo sa be sa giku si na sin ga yatak gya giku gi sa gi be sin gi bar do de la don do be sin gi la hap tak la da nga dang la dang la hap tak la ma giku mi na min la min la sa naro so ga sa sok la sok do ga ha ga ba ra bar ga yatak gya giku gi sa gi ga war gi la dang la min la sok ga war gi
बा या तक जा nga jang cha shabju chu ba chup jang chup sa dengbo se ma sa sim mau cha naro cho ga chok sim chok ra giku ri na rin pa naro po cha dengbo che rin po che jang chup sem chok rin po che ma sa का तक का या तक क्या dengbo के सा के मा के पा रा ना तक ना मा सा नम पा नम सा का तक का या तक क्या dengbo के गा या तक ग्या शब्जु ग्यू रा ग्युर चा गिकु ची गा चिक के ग्युर चिक मा के पा नम के ग्युर चिक सा का तक का या तक क्या dengbo के सा के पा nya ma sa nyam pa ma dengbo me da me pa da nga dang me pa dang ke pa nyam pa me pa dang ga naro go nga gong na sa ne gong ne ga naro go nga gong da shabju du gong du hau pha dengbo pe la phil ba ra war sha naro sho ga shok pel war shok gong ne gong du pel war shok ba ya tak ja nga jang cha shabju chu ba chup jang chup sa dengbo se ma sa sim dang nga dang sem dang ma gigu mi hau ba ratak da la dal sha giku shi nga shing mi dal shing jang chup sem dang mi dal shing ba ya tak ja nga jang cha shabju chu ba chup jang chup sa pa tak pa ya tak cha naro cho da che la gau sha naro sho la shol wa da nga dang jang chup che la shol wa
dang sa nga sa sang ra ga tak ga ya tak ya sa ge sang ge ra na tak na ma sa nam ka ya tak kya giku ki sa ki nam ki ya naro yo nga sa yong bau sa xiaoju su nga zong xia giku xi nga xing yong zong xing sang ge nam ki yong zong xing bau da xiaoju du da di ka ya tak kya giku ki di ki la sa le ra na tak na ma sa nam le nam sa pa tak pa naro po nga pong wa ra war sha naro sho ga shok pong war shok di ki le nam pong war shok ba ya tak ja nga jang cha shabju chu ba chub jang chub sa dengbo se ma sa sim dau pa ha pa sim pa ra na tak na ma sa nam ka ya tak kya giku ki sa ki na giku ni nam ki ni jang chub sim pa nam ki ni hau ga ra tak da naro do da naro do na don do don tha shabju thu ga sa thuk la thuk la dau ga naro go nga sa gong hau ga ra tak da shabju du ba dup sha naro sho ga shok gong dup shok do don thuk la gong dup shok mau ga naro go na gon pa naro po gon po ya giku yi sa yi na giku ni yi ni ga nga gang dau ga naro go nga sa gong pa gang gong pa gon po yi ni gang gong pa
सा ढेंगबो से मा सा सेम च्या ना चेन सेम चेन सेम चेन भनेको चाहिँ प्राणी भनेको रा नातक ना मा सा नम ला हा nga hang nam lang da dengbo de hau ba yatak ja naro jo ra jor sha naro sho ga shop de jor shop sem chen nam lahang de jor shop sa dengbo se ma sa sem cha na chen sem chen tha ma sa tham cha da che tham che bau da dengbo de da nga dang la da tak da na den ga ya tak gya shabchu gyu ra gyur cha giku chi ga chik den gyur chik sem chen tham che de dang den gyur chik अब यो लाइनले के बताउँदैछ त भन्दाखेरि सेमचेन भनेको प्राणी थाम्चे भनेको सबै समस्त प्राणी दे दाङ भन्दैछ दे भनेको देवा देवा भनेको सुखा सुखा दे दाङ देन गिर्चिक सुखामा रहिरहोस् भनेर चाहिँ यो लाइनले बताउँदैछ के nga na ngen hau ga ratak da naro dro ngen dro भन्ने बित्तिकै हामीले तल्लो स्तरको लोक भनेर बुझ्नुपर्छ तल्लो स्तरको लोक चाहिँ अनि पशु लोक प्रेत लोक त्यस्तै गरेर नरक लोक त्यसलाई बुझ्नु पर्यो अघि ngen dro tha ma sa tham cha da che tham che आओ त्यस्तो नराम्रो लोक सबै रा ता तक ता गा तक ता शब्चु तु तक तु भनेको सधैँ भनेको सा ता तक ता नारो तो nga sa tong pa ra par sha naro sho ga shok tong par sho गरे हो त्यस्तो खाले अब सिधै एकचोटि पढौँ है ngen do tham che tak tu tong bar sho भनेर भन्छ ngen do भनेको चाहिँ त्यो तल्लो स्तरको लोकहरूलाई भनेको है ढो भनेको ढोवा हामीले प्राणीलाई पनि बुझ्छ है ढोवा रिगडुक भनेर भन्छ नि ढोवा रिगडुक भनेको चाहिँ छलोकको प्राणी भनेको अहिले ngen do भन्दाखेरि चाहिँ निम्न स्तरको प्राणी थाम्चे भनेको सबै ताक्तु सधैँ नै तोङबरा शोक भनेको चाहिँ अब त्यो तल्लो स्तरमा चाहिँ कोही पनि नपुगोस् त्यो ठाउँ चाहिँ खाली भएर जाओस् भनेको नि है किन भन्दाखेरि सबै प्राणीहरू यहाँ भन्दा सबै प्राणीहरू सुखमै रहिरहोस् भनेर भन्दैछ नि त हो त्यसै कारणले गर्दाखेरि त्यो मूल्य स्तरको लोक चाहिँ सबै खाली भएर जाओस् अरे बा याताक जा nga jang cha shabju chu ba chup jang chup sa dengbo se ma sa sem do pa ha pa
सेम्पा झाङछुप सेम्पा झाङछुप सेम्पा भनेको चाहिँ बोधिसत्व भनेर भन्छ नि हामीले हैन बोधिसत्वलाई चाहिँ छेको भाषामा झाङछुप सेम्पा भनेर भन्छ गा ना गाङ दा गा दाग गाङ दाग सा रा सर बौ स्या स्याब्चु शु गा सा शुक पा सर शुक पा झाङछुप सेम्पा गाङ दाग सर शुक पा दा डेंगबो दे दा गा दक दे दक का शाब्चु कु ना कुन गा यातक ग्या गिकु गी कुन गी सा मातक मा नारो मो ना मन ला मा लम मन लम यहाँ मन लाम भन्दै छ नि है मन लाम भनेको चाहिँ हामीले मानी मन लाम त्यस्तै गरेर साङचु मन लाम धेमेन मन लाम भनेर प्रार्थना छ नि त हो त्यसलाई मन लाम भन्छ मन लाम भनेको चाहिँ प्रार्थना भनेको हौ गा राताक डा शाब्चु डु बा डुप पा रा पर शा नारो शो गा शोक डु पर शोक दे दाक कुनगी मन लम डु पर शोक अब यतिले चाहिँ यहाँसम्मले चाहिँ के सक्यो भन्दाखेरि हामीले छुए थाम्जिगी उन्दो टोवा भनेर चाहिँ यहाँ छुए थाम्जिगी उन्दो टोवा भनेर भन्दैछ धर्महरू सबैको अगाडि पढ्नुपर्ने पूजाहरू गर्दाखेरि पनि हामीले सुरुमा यो पढ्नुपर्ने है यसमा चाहिँ के आउँदैछ भन्दाखेरि गुन्दु टोवा क्याब्डो है त्यहाँदेखि सेम्के छेमेसी त्यहाँदेखि ठुस्तोलहरू आयो यहाँनिर सासी झिन्लापहरू आयो त्यहाँदेखि झिन्लाक धुन्पा आयो त्यस पछाडि के आयो भन्दाखेरि मेन्डल आयो मेन्डल सक्ने बित्तिकै चिस्याक हिजो स्याक्पा सक्यो है त्यस पछाडि आज पनि अनि क्याब्डो र सेम्के मुइसी भनेर क्याब्डो र सेम्के गयो हगे अनि त्योहरू गएर चाहिँ यो जुन चाहिँ छे थाम्जिङ उन्दो ठोवा क्याब्डो सेम्के भनेको है क्याप सेम भन्दाखेरि क्याब्डो सेम्के छेमेसी भनेर भन्छ है झ्याम्बा निजे गावा ताङयम भनेर भन्छ झ्याम्बा निजे गावा ताङयम चारवटालाई छेमेसी भन्छ है त्यो छेमेसी गोम्बिरिम्पा ध्यान गर्ने उयो चाहिँ आजले सक्यो है पढेर सक्यो अब भोलिदेखि चाहिँ हाम्रो अर्को विषय जान्छ फेरि अब यसमा नै हामीले क्याब्डो पनि यसमै पढ्यो सेम्के पनि यसमै पढ्यो अनि यलाक दुन्बा पनि यसमै पढ्यो त्यस्तै गरेर अनि के अरे हामीले मेन्डल पनि पढ्यो चिसाक पनि पढ्यो अझै भयो भने तुङसाक पनि यसमै पढ्नुपर्ने तुङसाक चाहिँ हामीले पछि अर्को यसमा पढौँला अब यहाँनिर हिजो हामीले यो चिसाको बेलामा यहाँनिर वाङ्गी मिगेवाचु दिक्पा मिगेवाचु भनेर गएको थियो नि त मिगेवाचु भनेर चाहिँ गएको थियो आज अलिकति 2-3 मिनट भए पनि समय रहेछ अघि दिक्पा भनेको पाप भयो मिगेवाचु भनेको 10 अकुशल कर्म भयो अब 10 अकुशल कर्म चाहिँ के हो भन्दाखेरि शरीरले गर्ने 3 वटा
वचनले गर्ने 4वटा, त्यस्तै गरेर मनले गर्ने 3वटा भनेर भनेको थियो, हिजो पनि भनेको थियो भने अब 6मा पनि यो भेटिन्छ अघि। अनि शरीरले गर्ने 3वटा पाप चाहिँ के हो त भन्दाखेरि पहिलो नम्बरमा अनि सोक्चेपा भनेर भन्छ हामीले अघि। सोक्चेपा भनेको प्राण हत्या गर्ने, अब सानो किरा फट्याङ्ग्रा धरी मार्नुलाई चाहिँ हामीले के भन्छ सोक्चेपा भनेर भन्छ, त्यो पनि ठुलो पाप हो कि। माजिलेन्पा भनेको चोरी गर्नु, चोरी पनि गर्नु हुँदैन, त्यो पनि पाप हो। मिसाङचेपा भनेको स्त्रीगमन गर्नु है, त्यो पनि जताभावी गर्नु पाइँदैन। मिथ्याचार पनि भन्छ यसलाई है। यो 3वटा चाहिँ हामीले शरीरले गर्ने पाप। अब वचनले गर्ने पाप चाहिँ जुन, ठामा, छिकछुप, घाक्याल भनेर भन्छ। जुन भनेको झुटो बोल्नु पनि पाप हो। ठामा भनेको चुगली लगाउनु, एक अर्कामा चुगली लगाउनु। अनि छिकछुप भनेको नराम्रो शब्दहरू बोल्नु, अप्रिय वचनहरू बोल्नु, मान्छेलाई गालीहरू गर्नु, त्यो सबै छिकछुप हो। मान्छेलाई गाली गर्नु पनि हुँदैन रहेछ नि, यहाँ मिग्यो चुमा राखेछ, 10 अकुशल कर्ममा राखेछ त्यो पनि है। त्यस्तै गरेर छिकछुप, ख्याल भनेको चाहिँ हामीले जताभावी बिना पत्ताको कुराहरू गर्छौँ, व्यर्थको कुराहरू गरेर बस्छौँ, त्यो पनि मिग्योचुमै पर्दो रहेछ अघि। यो गरेर 4वटा भयो है। यो 4वटा चाहिँ वचनले गर्ने। अब मनले गर्ने नाप्सेम, नेसेम, लोक्ता भनेर भन्छ। नाप्सेम भनेको चाहिँ जस्तै अरूको धन सम्पत्ति देखेर त्यो धन सम्पत्ति चाहिँ मैले पाओस् भन्ने एउटा मन हुन्छ नि होइन। अब जस्तै मेरो अङ्कलहरूको, मेरो आमा बाउको सम्पत्ति धेरै छ भने त्यो सबै मैले पाओस् भन्ने एउटा मेरोमा त्यो एउटा हुन्छ नि कालो मन, त्यसलाई नाप्सेम भनेको है। अनि नेसेम भनेको चाहिँ अरूलाई अत्याचार गर्ने मन, यसलाई चाहिँ कसरी चाहिँ यसलाई अब खुट्टा तानेर हुन्छ कि के गरेर हुन्छ तल झरौँ भन्ने एउटा मन हुन्छ कि हो त्यो। अनि अर्को लोक्ता भनेको चाहिँ हामीले यो के अरे ठुल्ठुलो गुरुहरूलाई हामीले लोक्ता गर्नु, अब मिथ्या दृष्टि भनेर भन्छ नि होइन, हो त्यसलाई हामीले लोक्ता भन्छ। यो गरेर 10 अकुशल कर्म भयो। यो अन्तिमको 3वटा चाहिँ मनले गर्ने हो है। अनि यो 10 अकुशल कर्म पनि हामीले भोलि पर्सि अलिक राम्रोसँगले बुझ्नेछौँ। र आजलाई समय पनि सक्यो। यति भन्दै म लोपेन टासी छेपेल बिदा चाहन्छु। धन्यवाद।